पंजाबी स्तान दी जानीबतों डोक्तर नरिंदर सिंग कपूर्जी दी किताब बुन्यादां विच्चों सिकंदर महान महान व्यक्ति जनम नहीं लेंदे प्रगड हुन दे हन संसार ओनानों वेक लवे समझ ले अते जान जावे के एक व्यक्ति आपने संखेब जीवन विच कितना कुछ नमा अते नियारा संभव कर वखांदा है संसार विच्च सिकंदर पहला व्यक्ति सी महान जिस्दे नादा पाग बणया उस दा ना सारे संसार विच परसिद है सिकंदर दे अपने जमाने विच जेत दे अर्थ सिकंदर हो गए सन अते जेडा वी जेत दा सी उसनों सिकंदर केहा जान लग पैंता सी सिकंदर युनान दी एक रियासत मकदूनिया दे राजे फिलिप दा पुतर सी ओ बारा साल दा सी जदों उस वल्लों एक जंगली अथरा कोडा सादन ते पिता ने गहा सी मेरा राज तेरे लिए सोड़ा है तू अपने मेज़ दी सल्तनत लब सिकंदर तेन साल अरस्तू दा विद्यार थी देहा सिकंदर दा पिता फिलिप सिकंदर दी पैन दे व्याद जलूस वेच एक दरबारी दे हत्थों तोखे नड़ मारे अगया सी पिता दी मौत उपरंत होई बगावत नू सिकंदर ने जिस दिलेरी नाल कुछलया उस नाल उस दी बहादरी दे रंग प्रगट हो गय सन बच्पन वेचे एक कवारी प्रसिद युनानी कवी होमर दी कबरते सिजदा कर देयां सिकंदर ने सारे संसार नू फते करन दा सुपना विख्या सी लग पगट आई हजार साल पहला मकदूनिया दा राज परबंद एहल कारा नू अते अपनी मानू सौंप के उननी साल दा सिकंदर संसार जितन दे सुपने नू सच साबद करन वास्ते चल लेया ओ तेरा साल सोला हजार मील मुहिमा लड़ाईयां आते युद जित्दा चला गया ओ जिस इलाके नू निहारदा सी ओ उस दा हो जानदा सी उस वेले दे बादशा हदा सरहदा विखद सं सिकंदर असमान अते दुमेल विखदा सी उस दिया जितन इतन वड़िया तिन के उननू चेतना विच वसाउना मुश्किल प्रतीत होंदा है सिकंदर नू युनानी सब्यताते मान सी जजदियां प्राप्तियां दा लाब सारे संसार नू पहंचाउन ले उसने दुनिया नू फते करन्दा बीड़ा चुक्या सी ओ इसली महान सी क्योंकि उसने संसार नू फते करन्दा परण किता सी जितना किसे दा महान सुपना होंदा है उतना ही महान ओ सुपना विखन वड़ा बन जाता है सिकंदर इस करके वी महान सी क्योंकि ओस विच जवानी वाले ओगुन नहीं सन ओ योद्यां वाले गुणा करके हर्मन प्यारा सी फोज दे परबंद विच कोई उस दे बराबर नहीं सी उस विच आपने हजाना फोजी मरवा के जितियां बादशाहियां वापस मोड़न दिया मेरी सी इनसान वजो सिकंदर नियारा सी उसने विद्वा महाराणियां दा सत्कार कीता अते हारे होए महाराजयां दे परिवारानू सरख्या परदान कीती योद दे मैदान विच किसे विच उस दे सामने होन दी योगता नहीं सी उस दे कारना में पावे मिट गए हन पर उस दा ना निरंतर गुड़ा हुदा गया है उस उते विशव पदर तो काटदा कोई पैमाना लगू नहीं होनदा संसार विच एस वेले एक करोड नालों वद लोकां दा ना सिकंदर है सिकंदर दे हर बोल दे डूंगे अर्थसन उस दी हर हरकत विच जिन्दगी मौत दा नाटक होनदा सी उस दियां कहियां गल्ला विशव चेतना दा पाग बन गया है उसने कहा सी युनान विच प्रसिद होन वास्ते मेंनू बढ़ियां मुसीबतां बरदाश्ट कनियां पैया है फौज बारे उस दा कथन सी के हर एक फौजी दे व्यक्ति गत विहारते समुची फौज दी क्रिस्मत ठीकी होनदी है ओ केहा करदा सी गे असमान विच दो सूरज नहीं हो सकते तरती दे दो बादशा के में हो सकते हैं उस दा विचार सी जो यतन करदा है उसली कुछ भी असंभव नहीं होनदा ओ आपने पिता दा जिंदगी देण ले तानवादी सी आपने द्यापक दा ओ जिंदगी जिवनी सिखाऊन ले शुकर गुजार सी उसने मन्या मैं तरतियां जेतदा देहा लोड ग्यान दा संसार अते अपने आपनों जितन दी सी उसनों पेडान दे आगुआं वाली शेरां दी फोज तो डर नहीं सी लगदा शेरां दी अगवाही वाली पेडान दी फोज तो पैया हुदा सी उस अनुसार गर्मीयते सर्दी, पोखते प्यास, अकेवां आते ठकावट बरदास्त करन वाले नुहर आया नहीं जा सकता सिकंदर नाल जुड़ियां सैंकड़े कहाणियां परसिद्ध हन सैंकड़े कहाणियां सिकंदर नाल जोड़ देती हैं गया सिकंदर ने सनक वाद दे पिता डायोनेसियस को जाके कहा सी मैं बादशाहां कुछ मंगो सब इच्छामा तो मुक्त किसे दी परवा ना करन वाले डायोनीसियस ने कहा सी परेहट तो पाउन दे एक वारी सिकंदर बिमार सी हकीम ने जदों दवाई दिती ता किसे ने उसनों एक परची फड़ाई जसते लिख्या सी दवाई वच जहर है सिकंदर ने परची हकीम नों फड़ा देती ते दवाई खाली हकीम ने पुछया जदो पता लग गया सी के दवाई वच जहर है तां तुसी दवाई क्यों खा दी सिकंदर ने कहा मेनू तिरेते विश्वास ही इतना सी के जेतु मेरे सामनी वी जहर मिलाया हुंदा मैं तावी खालनी सी एक राजे दे लड़ाई वेच मारे जानू प्रंत सिकंदर ने उस दी विद्वा नाल इतना चंगा विहार कीता के ओ सवया इच्छा नाल सिकंदर दी पहली पतनी बनी फारस अर्थात इरान नू जितन नाल सिकंदर ने अपने पिता दा सुपना पूडा कीता उस दा अपना सुपना एशिया नू जितन दा सी डेरियस ना दा एक बादशावी सिकंदर नाल पोरस वांग लड़ा सी डेरियस ने सिकंदर नो एशिया आपस विच अदा अदा वंडन दा सुझाओ दिता डेरियस ने कहा जे मैं सिकंदर हुनदा ता ए वंड मान जानदा सिकंदर ने कहा जे मैं डेरियस हुनदा ता मैं वी मान जानदा पर मैं की करां मैं डेरियस नहीं मैं सिकंदर हां एक वारी सिकंदर ने सब कुछ वंड दिता दोस्त ने पुछया आपने ली की रख्या है तां सिकंदर ने कहा सी उम्मीद सिकंदर कोल इतिहासक द्रिष्टी सी ओ जानदा सी के ओ इतिहास राच्रेहा सी एशिया विच उस दा डंका वज़दा सी उसने संसार विच पैंती नवे शहर वसाए अते हर खेतर ते अपना प्रबाव चड़्या सिकंदर नो कपड़े सजाउन दा शोख सी ओ सोने नवे अते मजबूत हत्यारां दा मतवाला सी ओ चंगे कोड़े दा पार्खु सी जेलम उस दे कोड़े दा ना सी जेस दे मरंते सिकंदर ने पारत दे एक दर्या दा जेलम रख दिता सी जेलम सिकंदर तो सिवाए किसे नो परवान नहीं सी करता जदो सिकंदर सवारी करदा सी ता जेलम उते सिकंदर एक हो जान्दे सन उस दे दो पक्ये दोस्त सन हैप हैस्टियन उस दे बचपन दा दोस्त सी दूजा दोस्त करेटरस सी सिकंदर प्यार पहले नो करदा सी सतकार दूजे दा वदे रे करदा सी हैप हैस्टियन अते सिकंदर दा एक कही पहरावा हुन्दा सी एक दे बोल दूजे दे बोल समझे जान दे सन करेटरस सिकंदर बाश्चा दा दोस्ट सी हैप हैस्टियन सिकंदर दा दोस्ट सी करेटरस युनानी लिबास पहनदा सी सिकंदर ली ओ युनान दी पचान अते आवास सी सिकंदर अपने जीवन विच एक वी लड़ाई नहीं हा रहा जमाने दा कोई हत्यार नहीं सी जिस दे जखम दा सिकंदर दे शरीर ते निशान नहीं सी उस कोल दस हजार कोड़ सवार फोज सी ओ लड़ाई नू फैसला कुन पड़ाओते ले आके इस कोड़ सवार फोज नू युद दे मैदान विच उतारदा सी अते लड़ाई दा फैसला हो जानदा सी इमें ओ युदा दिया वेंता बनाउन विच माहर सी ओ युद दे मैदान विच तीरजनाल सोच सकदा सी ओ असंबव नू संबव बनाउन विच निपुन सी एक कवारी एक सिद्धी पहाड़ी ते चड़न ली उसने एक फोजी मंगया तेन सौ तों वद फोजी अग्या है जिनना ने रातो रात पहाड़ी ते चड़के सिकंदर दा जदो चंडा लहरा दिता ता अफवा फैल गई के सिकंदर को उड़न वाली परां वाली फोज भी सी ओ अपने पाशन नाल ही जेत दी नुहार निश्चित करदे करदा सी उस दे हमला करन तो पहला ही उस दे जितन दिया खबरां फैल जान दियां सान होनवी संसार विच फोजां दे जर्नेल उस दी युद कला आते उस दे पैंतड़या दा अधियान कर दे हन ओ जर्नेला दा जर्नेल सी पहला सिकंदर जेतली तांग दा सी फिर जितना सिकंदर ली तांगन लग पईया सां सिकंदर दा पह आते रोब इतना सी के राजे उस दी इन मनन लई काले पह जांदे सां क्योंकि जिस जिस ने उस दी इन मननी उस उसनू उसने राज था पया जदो चलिया सी युनान दे सिर्ट करजा सी पंजाब मिन्या विच संसार दे खजाने उस दे होंड ली तरले ले रहे सं संसार विच ओ पहला आते अंतला योदा सी जिसने संसार नू जितन दा सुपना विख्या आते सुपना पूरा करन दा उपराला वी कीता सिकंदर दी जर्नेली योगता दे किसे सारे जगत विच पर सिद्ध हन एक वरी उसने एक लड़ाई विच पहाडी रस्ते दे 400 मील दा सफर पूरे फोजी लशकर नाल 11 दिना विच पूरा कीता उस दी फोज थकावट पोख अते 85 नाल बेहाल सी वापस मुड़न दिया गला हो रही है सन साब तों वड़ी काट सी पाणी दी कोज सपाईया ने दूरों दर्यातों पाणी दे कोज तोड़ ले आंदे अते पाणी दा पहला पहला सिकंदर नो दिता सारे वेख रहे सन सिकंदर ने आप पाणी पीन दी बजाय केहा असी सारे प्यासे हाँ पहला मिले साथी पीन गे जदो उना दी प्यास बुझ जावेगी मेरी आपे बुझ जावेगी सिकंदर गे इस विहार नो वेख के वापस मुड़न दिया गल्ला करन वाले सिपाही होसले विच आके कहन लगे तेरे जहा आगू होवे प्यास पोख कोज भी नहीं चैल नविया तर्दिया जदिये अते नमा इतिहास सिर जिये असी सारी दुनिया जद के तेरे कदमा विच विचा दे आंगे पारत विच लड़ाई तो पहला सिकंदर ने पोरस नू सुनहा पे जा के मेनू अपने राजदियां हदाते आके मिल सवागत कर इन मन अते नजराना पेट कर पोरस ने उतर पे जा मैं मिलांगा जरूर पर योददे मैदान विच त्यार होके आउना पोरस हार जरूर गया सि पर ओ चुक्या नहीं सि सिकंदर आप बहादर सी अते बहादरा दा कदरदान सी ओ बहादर पोरस दे दिदार करने चवंदा सी उसने कई सुनहें पेजे पर पोरस ने कोई परवाना कीती अन्तनू संदेश पेजे ए एक दोस्ट दा सुनेहा है पोरस आया दोमें जखमी सन आमों सामने खलोतियां सिकंदर ने पोरस नू पुछया की सोच के मेरे विरोध डटया सी तूं तेरनू पता सी के मैं शरन आयानू मौफ करनली परसिद हा पोरस ने कहा मैंनू अपने आब थे अपनी बहादरी थे मान सी मैं सोचा करदा सा के मैं सब तो वड़ा बहादर हाँ इस लड़ाई विच मैं अपनी बहादरी तेरी बहादरी नड मापी है मैं मनदा हाँ के तू मेरे नडो वी बहादर है पर तू वी मन के मैं वी बहादर हाँ अंतनु जदो सिकंदर ने पुछया तिरे नल की सलूप कीता जावे ताम पोरस ने मान नल केहा सी जो एक बादशा वल्लों दूजे बादशा नल कीता जणा चाहिदा है। शब्दां तो निहाल होके सिकंदर ने पोरस दी बादशाही विच होर इलाके जोड़के उस दे राज नू विशाल कर दिता सी। सिकंदर बारे हर एक गल प्रसंसा मई महावरे विच कीती जान दी है। सिकंदर ने सारे समझोते पाले सारे वादे निबाये। ओ देन विच महान सी मुआफ करन विच ओ लासानी सी। ओ इतना हिमती सी के एक अदे होया ही नहीं सी के सिकंदर आप खलोता रहे अते बहादरी कोई होर विखा जाए। ओ अपनी गलती चाट मान लेंदा सी। गलती तो सबक शेक दा सी। अतीद दी थां ओ पविखवल वेगदा सी। उस कोल पच्तावयां लई वक्त ही नहीं सी। ओ उदों ही उदास होंदा सी जदों योद दे मैदान विच उस दा कोई बहादर जर्नेल जान नमूने दा सिपाही विछरदा सी। उस विच महान वेक्तियां वाले सदारन दोश वी सन। ओ काला सी, तैश विच आयांदा सी, चापलूस उस नू परमालें दे सन। चिरिक्तर दी चमक होनी चाही दी है। सिकंदर अपनी मादा सितकार करदा सी, अते अपनियां महिमां बारे माणू लिखदा रेंदा सी, अते मादे खत प्रापत करदा रेंदा सी। एशिया दी मुहिम फते करके ओ मानू मिलना चांदा सी पर उस दी ए खाहिश पूरी नहुई साब तो वद अधूरियाँ खाहिशा बादशाहां दीया हूं धिया हन। खाहिशां बादशाहां नो खूब पटकाऊं धिया हन। सिकंदर भी पटकया। मलेरिया नाल पीडित सिकंदर पूरे होश हवास विच मरया 32 साल दी उमर विच सिकंदर मर भी गया से जदों उसनों पता लगा के उस दे बचन दी कोई समावना नहीं ता उसने लेख के कहा सी के उस दे मरंते तिन कम कीते जान पहला मेरी अर्थी मेरे हकीम चुक के लेके जान तांके संसार जान जावे के मौत तों कोई नहीं बचया कोई नहीं बचा सकता दुज़ा कबरस्तान तक दे रस्ते उते मेरे खजाने विच पए हीरे मोती खिला रे जान तांके हर कोई जान जावे के सब दोलतां अते सारे खजाने एथे ही रहे जानगे तिज्जा, मेरी अर्थी विचों मेरे हाथ बाहर कड़ के रखे जान तांके मैं संसार नू दस सकां के जिसने दुनिया जित लई सी दुनिया तो जान वेले उस देवी दो में हथ खाली सन सिकंदर नू पारत दी रोहानियत ने वंगा रहा सी एक नांगे फकीर ने सिकंदर नू कहा सी तू साड़े वांग ही एक सदारण बंदा है पर तू करबार त्याग के दूर दुराडिया तरदिया ते आप दुखी होन अते होरान दुखी करनाया है आपने जीवन दे अंतले दिना वेच सिकंदर दार्शनिक हो गया सी सिकंदर ली हर एक दिन एक नवी मुहिम होया करदा सी ओ दर्या वांग खुला सी पहाड वांग विशाल मैदान वांग सरल असमान वांग उच्चा अते समंदर वांग पर्या होया सी ओस दा सुपना एक विशव सब्वेता उसारंदा सी पर ओस कोल अपने इराद्यानों साकार करन दे पक्खों बहुता वक्त नहीं सी क्योंकि जिंदगी ने वफा नहीं कीती सी ओस कोल सा थोड़ गये सन अते पच्छड़यां लई जित दा पर्चम है ओ उदेश हिनाली वंगार है ओ वड़े अते उच्चे सुपने दा अंबार है ओ आस उमीद दा चानन मुनारा है ओ विशव इतिहास दा पहला महान नायक है संसार वेच सिकंदर एक ही होया है संसार लई एक ही सिकंदर काफी है